नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। कल पूरा देश में जो है महिलाएं करवा चौथ मनाएंगी और इसके साथ ही रायपुरा के और रायपुर के माहौल को आप देख सकते हैं कि जो तैयारी है करवा चौथ की, वो कितने धूमधाम से चल रही है अपने पति के लंबी उम्र के लिए, शादीशुदा जीवन खुशहाल तरीके से चले उसके लिए। तो आपको मार्केट में जो चीजें बिक रही हैं उसके बारे में भी जानकारी बताते हैं कि कितनी सुंदर तरीके से चीजें बिक रही हैं। भैया, करवा चौथ के तैयारी सब मन के धूमधाम से चलत हे? हाँ, चलत हे बने बने। भारी भीड़ है, मतलब आज सब मन निकले हे, आज ही शॉपिंग करत हे लगत हे ना? हाँ, अभी 2 दिन, कल और है। हाँ। कल और चलही। कल और चलही। एकर अलावा जो जो सामान बिकथे ओला एक बार बता दो, जैसे ये का हरे? ये मटका हरे, करवा चौथ में जो लगथे, एक छेद वाला, एक सादा वाला। सादा वाला हरे। हाँ। तो सबसे जरूरी तो ये है, हाँ, छन्नी। छन्नी। हाँ। जो चांद ला देथे छन्नी में। हाँ। फुल पिक्चर में हमन देख के बड़े होए हन ना करवा चौथ के माहौल ला, छन्नी में छानथे। अउ का का सामान है जो आवत है? और ये सब पूजा पाठ के सामान है, जो सिंगार है, माला, चुन्नी, ये सब भगवान के लिए लगथे। हाँ। हाँ। तो बाकी आथे तो सबसे पहले काला, कौन सा सामान ला लेथे? आथे तो आदमी सबसे पहले तो मटका लेथे। मटका ला? हाँ, मटका मेन है जो पूजा में जो लगथे। हाँ। हाँ। बाकी तैयारी पूरा चलत है सब मन के? हाँ, सब चलत। ठीक है, और एकर अलावा दिवाली की भी शॉपिंग चलत होही? हाँ, दिवाली के तो अब एकर बाद ही चलही। एकर बाद, हाँ। करवा चौथ के बाद धनतेरस, हाँ, की दिवाली शुरू हो जाही। हाँ, चालू हो जाएगी। ठीक है, ये माहौल है करवा चौथ के। आप मन देख सकते हो कि पूरा रोड जो है लगातार भीड़ बना हुआ है, क्योंकि करवा चौथ कल मनाया जाएगा पूरे देश में और इसके साथ ही आने वाले समय में बहुत जल्द हफ्ते भर बाद धनतेरस, लक्ष्मी पूजा, गोवर्धन पूजा और दिवाली की जो तैयारी है वो शुरू हो जाएगी। बाकी आप लोगों की करवा चौथ की तैयारी क्या है, कमेंट करके जरूर बताइएगा। करवा चौथ में अपने पति के लिए लोग लंबी उम्र के लिए पूजा करते हैं और साथ ही शादीशुदा जीवन जो है खुशहाल तरीके से चलते रहे उसके लिए पूजा करते हैं। आप लोग की तैयारी कैसी चल रही है, कमेंट करके जरूर बताइएगा। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।